विंध्याचल पर्वत में। त कोन करवाथे? कथे कोनो नी करवाय, मैं बोले बर जात हूँ। कोन सुनही? कथे पिचास हा। ये बबा, ये नी बाँचे बोलइया हा। पिचास कर कथा बोलबे तो बोलइया झड़क दिही। अब ते कइसे जात हस महाराज? कथे शिव जी का आदेश हे, माता पार्वती का आदेश हे, है नी? सब झन मइनसे मन ला कथा सुनाथे, मैं पिचास ला कथा सुनाहूँ किहिस। है नी? तुमरू नाम के गंधर्व देख के अब बने बने हो जाई, थाऊ मनाबो महाराज कहा। अरे आहू भइया, कथा काकरो अनहित थोरे होही जी, कथा सुनबे तेने, वो जगह में जाबे त महत्व बढ़ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठीक हे कि तुमरू नाम के गंधर्व चले लग गे। जइसे विंध्याचल पर्वत में गिस नहीं, त वो कोई जीव का आगमन नहीं हो, पिचास के मारे सन्नाटा हे। कथे बेटी, इहिंचे रथे वहा तोर पति हा, ले बइठ बइठ। वृक्ष खाल्हे बइठे हे, तुमरू नाम के गंधर्व बइठे हे, माला जाप करत, अइसने माला, हमरो गुरुजी दे हे माला हे। राम राम जपे त माला, राम राम जपबे त तरबे, चैतू मांगू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोड़ी जपबे, भगवान के नाम। शिव जी के माला जाप करत हे, बगल में बइठे रहा कोन? वो चंचुला माता। ओकर मन में भय रहा, ये पिचास दे कतका जुवान आ जाही, कइसे करही? अब ये साधु आँखी मूंद के बइठे हे, त मंत्र जाप करत हे, में नानमुन पावर नहीं हे ददा। जे जगह में बइठे साधु मन, वो जगह बांध के बइठे ओमन, तब तो तपस्या में कोई प्रकार के विघ्न नहीं आय। ये प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पिचास पहुंचे लगे रात्रि बेरा म गा। हाँ। से करत हे बेचारा। पिचास तो एक कनी म हाँसे, एक कनी म रोय। विकराल शरीर ल देखिस नी, तब घबरा के चंचुला कथे, "बेटी, इही तो तोर पति हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे पिचास से नहीं मान, कइसनो करके रोक न बबा, ये तो हमरे डहर आत। कहे लग गे तुमरू नाम के गंधर्व, "अरे पिचास, खबरदार, वहीं बइठ जा, नहीं एक मंतर मारहूँ तोर खाना दाना बंद हो जाही। खबरदार।" ये काला जस समझे वो पिचास, पेले के धरी, कथे तोल मुक्ति दे बर आए हँव, बइठ, तोल शिव पुराण के कथा श्रवण करना हे। एक त मानव होतिस ते मानतिस, दानव मानही। कइसे? मान गे ते मानव हे, नी माने ते दानव हे, अउ जीवन में गलती जी नहीं करे कि भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गलती करके मान जाथे नहीं, चार झन सियान मन कथे, "अइसे गलती मत करे बाबू, आ जा।" हाँ बाबा, मोर से गलती। मान के स्वीकार कर डारिस गलती ला, ये तो मानव। अउ कई झन मन मानबेच नहीं करे, ओला जेल भेजवा दे, गांव भर के छोड़ दा, परिवार में बाइकाट कर दे, वो मानेच नहीं, वही तो दानव हे, अउ का हे। वइसे राक्षस मन कइसे सींग निकले रथे कथा, मइनसे के हो। आचरण से दानव बनत हे, आचरण से भगवान बन जाथे आदमी। गलतीच नहीं करे ते मन भगवान। कइसे? कइसे जी फलाना आदमी, वाह, मोर बर भगवान हे भइया। हमर ददा खड़े नहीं होय, तेकर वो खड़े होय। यहाँ त कर्म बना के रखो, कर्म बनथे, उही तो देवता के उपाधि पाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे बिंदु, हाँ, पिचास बने रहे ब्राह्मण तेला कहे लगे, "खबरदार, बइठ जा वहीं।" वो काला बइठे, तब तो मंत्र पढ़िस गा। तुमरू नाम के गंधर्व शंकर जी चेला। कइसे? धरती बांधों, आकाश बांधों, बांधों चंदा सूरज ला, हवा बांधों, आगी बांधों, बांधों पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे। ये पिचास बंधा जाय त छींच दिस गा। भभूति कहाँ को आगे बढ़थे, मंत्र वो पावर, बंधा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बइगा मन पहिली चिल्ला चिल्ला के पढ़े। एक ठन घटना होइस, 3 दिन ले फुसुर फुसुर पढ़थे। एक झन बइगा रिहिस हे, अब बइगा रिहिस त पड़ोसी घर तबियत खराब हो गे लइका के। वो पड़ोसी दौड़त आइस गा, "ये बाबा, ये बाबा," कथे, "काय?" "चल न गा, मोर लइका कइसे करत हे गा।" अब बइगा दौड़त गिस त बइगिन बहारत रहे गा, वो बहारी धरे धरे बहुत दौड़िस बिचारी। "अरे का हो गे दई लइका लोग ला?" कहे। अब खनखोरी में चपक दे बहारी में। बइगिन ह अपन के बहारी थोरे छोड़ दिही वो दूसरा घर में। अब बइगा हाथ मारिस, छीस, कहीं नहीं हो बहिनी, नान भभूत फूंक देत हंव, किहिस। अब बइगा फूंके के शुरू करिस गा, इही मंत्र ला पढ़त हे वो, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे। एक खटिया बंधा जाय कहे, फूंक कहे, फूंकिस, बइगिन कथे, "काय काय बांधो?" कथे, "दई।" वो आई नहीं, धुरिया में रहिस ते बइगा पाछू में चल दिस। फेर बइगा शुरू करिस उसने, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, कहत रहा हे, ओतकी जुवार बइगिन उठाई बाहरी मुठिया, अउ तीन चार बाहरी मुठिया जमाइस ओला। तो मुंह कीरा परे, ओइसा पाता टूट गे, तेल के दिन में बांध दे कहा। अब तो ददा नहीं अमरे तो धरती अम्बर ला बांधबे, अइसे किहिस गा, उही दिन ले बइगा मन फुसुर फुसुर पढ़थे। मंतर उइचे, अउ मार पड़ जाही। ददा कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। ये तो शंकर जी के मंत्र हे ददा, बांध दिस। अब पिचास बइठ गे, वो तो हाले डोले नइ सके। त गा, पत्थर के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पत्थर के देवता। अभी घासीदास जयंती होइस का? अउ देखे नहीं, वहाँ चार झन खड़े हो जाथे, चाची की, चाची की। अभी काकरो ऊपर थोरे कोनो खड़े हो जाथे, कम से कम हाथ लग बने टांगा, तहू मन बल करो, मन हित गही नहीं। अमित मन भागो, मन चुपे रही, का कहे? हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र में पावर हे, मंत्र सत्य हे, पिंड कच्चा हे, हे नी? वो पिचास ला बांध दिस मंत्र में, अउ शिव पुराण के कथा शुरू करिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पूरा वायु संहिता तक कथा श्रवण करवा दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कथा सुनिस नहीं, अरे कान में पड़ना चाहिए श्रवण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कान दिए के कथा श्रवण करे बर, हे नी? कान दिए दो दानी बनकर, कभू ना श्रवण कियो, दयालु मैंने अवगुण बहुत कियो। ये श्रवण मिले ते केवल भगवत कथा अच्छा बात सुने बर मिले भाई, दूसरा चारी चुगली सुने बर नहीं मिले। कहीं हो जाथे फुसुर फासर नहीं, माता मन कान ल देख सुन। काला बता दे। सट ले कान ल टेका दे, का कथा दीदी? मोर जान बता दे, तोला बता देख, अब कथा सुने बर ये कान ला अच्छा चीज में लगाओ भाई। हाँ, गलत बात सुने बर काकरो चारी निंदा में नहीं लगाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जैसे श्रवण में कथा प्रभाव होथे, वो तो धीरे धीरे कथा मन लग गे गा, ओकर विचार से का हो, लेकिन मन लग गे। अब मन लगे तब ध्यान पूर्वक शिव पुराण के कथा सुनथे, वायु संहिता तक कथा श्रवण करवा दिस तुम्बरु नाम के गंधर्व। अब जैसे कथा समाप्त होइसे, आरती पूजा होइसे, हाँ, शिवगण मन आ गे अउ पिचास निरहा तेल धर के, हाँ, शंकर जी करा लेग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ओला मुक्ति दे दिस पिचास योनि से, कहे लग गे, "रे डिंडुक नाम के ब्राह्मण, आज ले मोर गण बन के कैलाश में निवास करबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कैलाश में निवास करिस कोन हा? उही तुम्बरु नाम के, हाँ, गंधर्व कथा सुने हे, हाँ, बिंदुक नाम के ब्राह्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखव, कथा बोले बर अउ सुने बर कोनो वर्ण के जरूरत नहीं, मैं बता देत हूँ। इही म हमन हिंदू मन पीछे हन। कइसे? भाई, कथा बोलही, जे ज्ञान हे, ते कथा बोल सकथे। ओमे ते भेद काबर करत हस? अउ जे भेद करत हे, त वो ज्ञानी ज्ञानी नहीं हे, मैं बता देत हूँ। पार्वती भेद करिस का? कइसे? वो गंधर्व हे, गान बजाने वाला हे बेचारा, लेकिन शिव परम भगत हे, तो शिव पुराण बोले का अधिकार हे। नानमुन बात हे। त देवी देवता भेद नहीं करे, त मनसे मन काबर भेद करथन का? हिंदू मन पीछे हे ना, नहीं, ये पूजा करही, ते मत कर। या अभी कतका कलयुग में घरों घर शिव जी के स्थापना हो गे ना, अउ शिव जी के सब पूजा करत हन, त कतेक पूजा करे के अधिकार नहीं हे, तेला बताओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके झन ब्राह्मण अइसे होइस हे, हाँ, हाँ, श्री रामाचार्य शर्मा जी, जे संकल्प ले दिस के पूरा भारतवर्ष को ब्राह्मण बना दूंगा। अभी जगह जगह गायत्री यज्ञ चलत हे, ये बीज मंत्र हे, गायत्री मंत्र। तोर कहीं चीज याद नहीं हे ना, त केवल गायत्री मंत्र याद कर ले, ओमे बीच में भोग लगा, बीच में स्नान करवा, बीच में आरती पूजा कर दे, अउ नहीं गायत्री मंत्र ला याद कर। कइसे? वो बीज मंत्र हे। अब पूरा विश्व को, है नहीं, ब्राह्मण बना दूंगा। ब्रह्म जाने के लिए ब्राह्मणा। बात समझे हो? कइसे? तो अग्रसर रहो भगवान के कथा में। अब हम हिंदू मन पीछे हैं, तो हम सब अपन अपन पंथ में आगे हो गए। जगह जगह देखो चर्च बनत हे, जगह जगह देखो ईसाई में आजकल हिंदू मन कन्वर्ट होत हे। कइसे? अपन सनातन धर्म छोड़ के हम दूसरा धर्म में जाबो, तब कहाँ ठिकाना पड़ी बता? दू ठन डोंगा पाँव राखबे, मरबे बाँचबे। है नहीं? हाँ, वो मतलब बदला देखे हो, कोनो मुसलमान ला हमर हिंदू बना, कोनो ईसाई ला, हमीच मन मरत हन लालच में। अभी बस्तर एरिया में गे रहेंव कथा में, अंतागढ़, नीचे ले एक झन बेटी में गे अंतागढ़, नीचे ले मोर कथा से थोड़ी 3 दिन बर अभी कथा बोले हों, है नहीं? वहाँ अधिकतर, हाँ, सब ईसाई धर्म में सब। हम काकरो धर्म का अपमान नहीं करन, लेकिन हिंदू मन बिगड़त हे, ये कारण लालच, पैसा दे दिस, लोग लइका बर बिहाव करे बर, हाँ, तब ते पैदा करे, पैसा होती, तो लइका के शादी करे बर। आदमी समझे नहीं का, कोन जनी का, का समझ नहीं। ये सब बात, भाई पाप करे तो पुण्य में घलो कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ज्यादा नहीं कर सकते, कम कर, भगवान कर तो जा सकते। दू ठन जयमाला पहिरा दे, कम से कम अतका अपनी भाव। तो यही चीज में हमन मर गेन आजकल, लालच में अपन सनातन धर्म बेच देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, वो राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, वो राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, हो अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे।